आगो कथा गुटा मी पत्र देव प्रमाण गला रतन मोर बहु भाल नहीं जान कि ना पचरो पचरी देला तू एला पथरा बुका जे तोर बहु हेले मते पिटु थि जे मु यार मोर मन पिट के देखे देमी के हे रुसिर गुड़ के कुकुर चाबा बोले कुकुर गुड़ के रुसी चाबा खा चाबी भी देवा टाइम बोले ना रे बुआ देखबा काहिनी वाला छिना छुकार चाबी भी देवा एह तो लाल साड़ी थी मोर मन गोधन करन तुमनी निर्दाता मुई विश्वास करन गला रतन ए बुआ काना छे जाइछ आ केन नारी मरी जे गुरी छुआ जन्म करिछे से नारी नाडिए कहबो आगो के मरी करे छुआ जन्म कोला न गोला रतन ताहा सभा मध्य धन ठीके प्रमाण गो गोला रतन नारी मरी करी छुआ जन्म करिछे ई कथा जदी कहि देबे हमर राधा घरे बोले कोई भी जानबे जे मोर स्त्री अर्धांगिनी बोल जानी अर्धांगिनी बोले जे हबा हेता हंता बोल तो 5-7 प्रकार मान्य अछि ए रानी का बोले तमर दादा नाला बाबू हां क्या नारी मरी करी भी छुआ जन्म करिछे हाडा माने संभव कथा और संभव नहीं थे कि ना तो केन नागरी पत्रा बालो अरे हमें इंडिया ओरिजिनल अरे तुम्हें पाकिस्तान डुप्लीकेट ओरिजिनल माइकड़ा अरे मुनुस पिला का बुझरे मा हमें इंडिया ओरिजिनल तुम्हें पाकिस्तान डुप्लीकेट हंता नहीं पारे अरे गुटे ठाने भेट पड़ी खेली जिमा में गुटे ठाने भेट पड़ी खेली जिमा में चार खेली जिमा रे वालको में हमें इंडिया ओरिजिनल ढुलिया रे जासे आगो राधा कहि दे मोर सुना का बोले तमर दादा बुझी पारलो केन नारी मरी जीवार सत्य मध्य छुआ जन्म देथि एटा माने संभव कथा माने ए रानी तमर दादा की कहो हां आमी कथा मोर बहु नहीं कहि पारन बोलो आगो दादा मोर बहु कहि नहीं पार परे को बोले तोर बहु भी नहीं से हटाता है हेरे बाबूला लिए नागा आगो तू बिहार चुके लागे नहीं देने पारबा अरे बो हां मते जनता सामने बड़ी कर जनता कहले पिल्ले बो मुहेला छाड़ मिंगा तू भी हंता बोलबू कहि देला जी घर संसार सवा लोकटा घरवास नहीं सहेला कोनवास ए दादा तोर जथि माझी बोले तू टामड़ी तुम चेक कर तू का पिंदी जे का नहीं तू के तार पलटे हस मोर रानी री ए रानी मर गेले रे नडी लो इथरा दीपावली के सुना गुटे मसा के 11000 हेला भी गिन देमी तमर दादा काना भाबु छन जानी छ म प्रकृति गुटे कथाडे पदरे देली जी हाय चुप हे छ हेले गुटे कथा लबनी हेलो मामु गो अरे बलवंत सीना बलवंत ठारे अरे प्रकाश पराक्रम हेले बड़हीन ठारे बड़ देखाइबा नहय क्षत्रिय धर्म बलवंत सीना बलवंत ठारे
প্রকাশ হই পরাক্রম বড় হীন ঠারে বড় দেখেইবা দাদা গো নহই ক্ষত্রিয় सुनो तो ধর্ম तुम्हें जितना सुलगी पढ़ले भी हाँ? ये बा आ छिपली जितना भी सुंदर है पर क्या नीचे लड़की जितना भी सुंदर है আরে যুগ আসিকিরি কেনকে গলার ঢেকি থালে থাইগিরি ফুকুছ लड़का का पीछे नहीं से এরানি पढ़ले भी खुरी ना का माजबा हैला হ্যাঁ लखन मिले विद्यालय সত কହୁছ এ ননি বাবা আমসরে কেলে ছালে পর বর্ষে 6 মাস কানা করে বলুছিল হ্যাঁ পছর তো হেটা মনে বুঝি কা বলা कही दियो झागर कही दियो मर गेले না मोरा কটিয়ালে ছালে কেতে দিন লাগছি বর্ষে বর্ষা পরে নাই ছাড়ে তাকটা কটিয়াকে ছাড়ি আসো এ বহু কটিয়ার আহুত বহুত ছোট এ বহু এ ননি জানাত পরে পরে ছাড়ে পরে নাক দেখিছ ना हां देखी जे নাক দেখিছ হে নাক হেলে ভি কেনতা করা যাইছি জানিছ चिंता करी फुकबा ना हो आगे ওই হই হে না কটিয়া তো তলে রহিলা ন যদি সাপ বি হি ଯିবা আরে তুই সাপ হেলে বই সাপ আমি পটিনে যে ফরি দেমি मते तो আরে তুই সাপ হেলে মই সাপ আমি পেটিনে যে ফরি দেমি হেলে কেনতা করমি জানিছ जैसे भोकवाटा के বকুয়াটা কে आपनी ऊपर ऊपर गोलार तुम्हें कोई भी मोला बोला तुम्हें भोकवाटा ননি কেও আর খাইবা পিবা কে নাই দিয়ে বাবু মই খাইবা পিবা কে নাই দিয়ে বাবু সাপ খুশি থিব হ্যাঁ যদি খাইবা কে নি তোমা কেনতা হবা পিলে এ বহু আর ভুকে তো তে মারি দেমি রে বাবু তেলের পানিয়া হ্যাঁ ভুকে তো তে মারি দেমি রে বাবু তেলের পানিয়া ভুকে মরি জীবুরে সুসা মরি জীব ভুকে মরি জীবুরে সুসা মরি জীব अरे बाबू এ ননি বাবা यार के मोरी छे का নেই মর का बोलछो जतिरे नहीं खाबो हेती शरीरटा ठीक रहबार जति तुम्हें जबते जिनिस खाबो ভুকে সুখী জীবা তো রহিয়া রে বাবু তেলের পলিয়া ভুকে সুখী জীবা তো রহিয়া রে বাবু তেলের পলিয়া ননিলো মই ভাল কি গুড়ে পলে আসলে বলে গুড়ে কথাটা পচরে দেলি होय होय হয় তোমার ভুল হইতে পারে तमरी भी भूलली न ভুল নি ন मुई तो हमर राधा घर के भी कही दिली जे गुटा आले भी पचराबो बोलछे तुम्हें पचरे छे तमरी भूलली न মোর ভুল নি ন नहीं नहीं ना क्या? कही তাহলে সেমানে যেন কথাটা পচরালে এটা ভুল কি ঠিক হ্যাঁ ঠিক ঠিক বলে পুরুষ মানে নারী মানে কে প্রশ্ন পচরাস नहीं से হ্যাঁ कमामु कुठामु पोसाले तुमको दमु तुम्हें मोर मनुष्य नहीं से बोलबो নাই গা हैं এ ননি এহাদে তাকর কথা কহি দেমি কহি দেমা আগা দাদা গোটা কথা শুনতো যেটা তুই কমালে কা করবু মুনু সুখ কেনটা কহত काना তুই তো কেটা বেলা ঘরে নাই রহিলু आगर रहे में तुम्हें ऐसे दुजन अरे सुखी फैमिली न रे बा কেন নারী মরি যাইকি বি মনুষ কেন নারী মরি যাইকি বি ছুয়া জন্ম দেইতেলা আহা ইত্রে তো আজুগর কথা ইত্রে তো আজুগর কথা শুন মন দেহি গো শুন মন দেহি जय सीताराम राम राजीव लोचन हो राजीव लोचन উর্বশীঙ্ক গর্ব দেখ উর্বশীঙ্কর গর্ব দেখ সহি ন পারিলে গো সহি ন পারিলে সুন্দরী বলে না মনে সুন্দরী বলে না মনে অহংকার কোলে গো অহংকার কোলে
ତ ଉର୍ବଶୀ ହଉଛି ଯିଏ କି ସ୍ୱର୍ଗପୁରର ଜଣେ ଅପସରୀ ନରୀର ସେହି ଅପସରୀ କହିଲା का कहला ଯେ ସୃଷ୍ଟିରେ ମନ ଆରୁ କିଏ ସୁନ୍ଦର ନାହିଁ। सुंदर नहीं ତେଣୁକରି ବ୍ରହ୍ମା ରାଗ ହେଇଗଲେ का बोले ବା ତାଙ୍କର ଅପମାନ ହେଇଗଲା ଇନ୍ଦ୍ର ସଭାରେ। हाँ ତେଣୁକରି କାଁ କରିଛନ୍ का कहले ଆର୍ ତେଣୁକରି ନାରୀ ଏଠି କେଥର ପାଣି ପିଇବ ଯେ ଦେଖ ନ ହେ ହେ ନନି ନନିଲୁ ଆର୍ ତେଣୁ କିଏ ନାରୀ ଏଠି ଜନ୍ମ ଯେ କଲେ ଜନ୍ମ ଯେ କଲେ অহল্যা বনি ন বনি অহল্যা বনি ন বনি তাম নাম গিলে তা নাম রখিলে ये भाई আমার হরকে যেতে লোক বি আইছন কোনা এক বাট আদে মানে শুই পড়িছন গায় বলকো টিফিন পত্র দেলু কি নেই উঠো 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 উঠা আহা বিচরার পেট লটকি হইছে রে ননি এ ননি হেলে যেতেবেলে অহল্যাকে জন্ম দেইছন যে অহল্যার রূপ গুণ এতে সুন্দর যে তাকে কাঁ করে জানিছ সূর্য এবং চন্দ্র বিবাহ হবার লাগে মনস্থ করଥିଲେ কিন্তু সূর্য চন্দ্রকে নাই দেখি ব্রহ্মা কাଣା করে জানিছ এ ননি আর গৌতম ঋষি সহিত গৌতম ঋষি সহিত বিবাহ করাইলে গো বিবাহ করাইলে গৌতম ঋষি সহিত গৌতম ঋষি সহিত বিবাহ করাইলে গো বিবাহ করাইলে तो सूर्यचंद्र अहल्या को विवाह हवा लगे बहुत चाहूଥିଲେ किंतु तांको विवाह नहीं करी गौतम ऋषि सहित ब्रह्मा अहल्या के विवाह करिदेले हेले गौतम ऋषि मध्य तांकर सौंदर्य के देखि धिकिकरी बहुत फल पाउଥିଲେ जेंता के क्षणे हेले तांकर पाखरु ताको छाडी देबा लगी इच्छा नहीं करूथे तेणु करी काना हला लबनी ए नुनी जे गौतम ऋषि जेनाडे तपस्या करी जान के जही भी जान जे अहल्यार जीवनटाके धरिकी पळौଥିଲେ ननिल जेतेबेले धरिकी दिने पळै जाइछन तपस्या करबार लागि अरे एक दिन चंद्र सूर्य एक दिन चंद्र सूर्य देखु बाहरिले देख बाहरिले आको आश्रमे आसिना तांको आश्रमे आसिना प्रवेश होइले प्रवेश होइले যেতবেলে দেখি দেইছন যে গৌতম ঋষি আশ্রম রে নেই ন हाँ हाँ कणा है यहाँ दे इटा गुटे सरी जाऊ मुई मोर माइकना बोली गीत नहीं रखबो खड़िया आर गाथी नहीं रखबो खड़िया कहि दियो टिके नहीं फटाफट के कहि दियो तो तेणु करे जेतेबेले गौतम ऋषि तांकर जीवनटाके धरिकी पलै जाइछन चंद्र एवं सूर्य दुही जन पहुंची जाइछन जे से नारीडा मरी जाइथिला सूर्य जेतेबेले तार जीवन हे चंद्र सार सहित रमण कला एवं चंद्र जेतेबेले तार जीवन पाल्टी जाइछन तांकर संगे
ସୂର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ରମଣ କରିଛନ୍ ଏନ୍ତା କରି ଯେତେବେଳେ ରମଣ କରିଛନ୍ ତାଙ୍କର ଔରସରୁ ଦୁଇଟା ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ନେଲେ ସତେଲୋ ଏବଂ ସେମାନେ ପଳେଇ ଯାଇଛନ୍ ଗୌତମ ଋଷି ସେ ଜାଗାରେ ପହଞ୍ଚିଛନ୍ ଦେଖିଛନ୍ ଯେ ଦୁଇ ପୁତ୍ରକେ ନେଇକି ଦିନେ ସ୍ନାନ କରି ଯାଉଛନ୍ ଗଙ୍ଗା ସ୍ନାନ ସଠି ଦେଖିଦେଲେ ତାଙ୍କର ଗୁଣ ଚରିତ୍ର ସବୁ ଗୁଡାକ ଅଲଗା ଲାଗଲା କହିଦେଲେ ସେ କାଣା କାଣା କହିଲେ ଯେ ତୁମେ ଯଦି ମୋର ଔରସରୁ ଜନ୍ମ ନେଇଥିବ ତାହେଲେ ତମେ ଏନ୍ତା ନ ଫେରି ଆସିବ আর যদি অলগা কাহার ঔরসর জন্ম নেইথিব তাহলে তুমি দুই পুত্র দুইটা লাঞ্জ হইকি জন্ম হব এবং জঙ্গলকে পলাব তেণুকরি যেহেতু সূর্যচন্দ্রঙ্কর ঔরসর জন্ম নেইଥିଲେ দুই পুত্র বালি এবং সুগ্রীব সেই পাষাণ হইଥିବା বা মৃত্যু হইকি রহিଥିବା নারী রগির তাଙ୍କ গর্ভରୁ জন্ম নেলে দুইটা পুত্র বালি এবং সুগ্রীব যে সেমানে দুইটা লাঞ্জ হইকি জঙ্গলকে পলাইব ও বলে জানি পালি যেটা যদি অবিশ্বাস আছে যদি অবিশ্বাস আছে দেখো গ্রন্থমালা দেখো গ্রন্থমালা গ্রন্থমালা প্রভু গ্রন্থমালা প্রভু প্রমাণ রহিলা প্রমাণ রহিলা ননিলো হেলা বলে তোমার দাদাকে মোর পাক্কে ডাকি আনবো আমার রাধা দাদা মোর বহুত তে ডাকুছে পরে মুই হেলে যাসি কালা বিজরি আহা দুরিয়ার রাস্তা আমি তো বলা গিয়া আহা সর্বরিষ্ট শান্তি মানবতী গুণবতী লক্ষ্মীবতী বিলিবতী অগরবতী মোহম্মতী আগো চন্দ্রসেনা বলে আলো রাধিকা খাবার কে দিও গো বাবু ছাকা তোহ রাধিকা অন্ন দেলে আনে চন্দ্রসেনা বলে ভঞ্জনি মোর শুরু ননি মোর তো কেন্দু গেড়া দেবো আনি টিকে ননি রে আগো রাধা ঠিক আছে তাহলে তোমার দুই নন্দ ভাউজ ঘরে রহব গালি গুলমাল লাগব নাই দাদা আরে ই তোর বহু কে তোর যুগি থিব তুই রামর সুরু বুই ই তোর বহুর সঙ্গে যুগি থিব তুই ই তোর বহু কে তোর যুগি থিব তুই রামর সুরু বুই ই তোর বহুর সঙ্গে যুগি থিব তুই কারণ হচ্ছে জানিছ আরে গালি গুলমাল নাই লাগব দুহে পটি রটি করিথিব দাদা মোর মনে ডেলি লাগুছে লাগু কি যাবি হো ভলসে থিব কাই লাগুছে জানিছু কাহে লাগি মুই বিয়া আমি বলতা নাই বলুছে কেদারে বিয়া হবা সে বিজরে কাম করি মোর বাতি বলালে নি জানবা আরে সন্তোষ রাহুত গৌড় পিলা তো তে বাবু হিরে মোর সুরু বুই